बदीन में सिंधियाना न्यूज़ नेटवर्क के रिपोर्टर रोशनदीन कोरे जो मौजू बदीन में मखसूस सीटुन ते नामज़द पाकिस्तान पीपल्स पार्टी के मेंबर के पंहिंजे उहदनि जो हल्फ खणायो वियो। हल्फ बर्दारी की तकरीब ज़िले काउंसिल हाल में मुनक़द कई वई, जंहिंमें ज़िले काउंसिल समेत ॿिनि म्यूनसिपल कमेटी बदीन ऐं मातली के टोटल 50 मखसूस सीटन ते आयल उहदेदारनि, जंहिंमें 29 औरत ऐं नौजवान मज़दूर अक़लियत माज़ूर ट्रांसजेंडर के ADC 1 नजीबुर रहमान जमाली पारां हल्फ खणायो वियो। हल्फ खणंदड़ औरत मेंबर में हाजानी खोसो, डॉक्टर नूरजहां अब्बासी, आपा खुर्शीद मेमण, अक़लियत के मीर फतह, सूफ़ी क्लोमल, जीवत राम ट्रांसजेंडर के वहीद खान, लेबर के अदनान मल्ला, माज़ूर के अब्दुल सत्तार मल्ला समेत 50 मखसूस सीटन ते आयल मेंबरनि पंहिंजे उहदनि जो हल्फ खणी वरितो। इन मौक़े ते मखसूस सीटन ते आयल मेंबरनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असां पाकिस्तान पीपल्स पार्टी के चेयरमैन ऐं आला क़यादत पारां असां ते जेको एतमाद कयो आहे, असां उन्ही ते पूरो लही अवाम की भरपूर ख़िदमत कंदासीं। इन तकरीब में ADC 1 नजीबुर रहमान डिस्ट्रिक्ट रेटिंग ऑफिसर मोहम्मद हनीफ़ पिणु मौजूद हुआ।